કેમ છો બધા વિદ્યાર્થી મિત્રો કથની ઓર કરની જે ધોરણ સાતનું ચોથો એકમ ચોથો પાઠ હિન્દી વિષયમાં આપવામાં આવેલો છે તેના અભ્યાસ અને સજ્જાઈના પ્રશ્નોની ચર્ચા આપણે આ વિડીયોના મારફતે કરવાની છે મિત્રો વધારે સમયની લેતા આપણે જોઈએ આ કથની ઓર કરની એ સજ્જાય અને અભ્યાસના પ્રશ્નોનો ઉત્તર અને અને એક અલગ જ કલર ફોન્ટ સાથેની આખી માહિતી છે એ મૂકવાનો પ્રયત્ન કરેલો છે તો વધારે સમય નહીં લેતા ફરીવાર જોઈએ કથની વર્કરની અભ્યાસ અને સાધ્યને પ્રશ્નો અને તેના જવાબો કથની વર્કરનીનો પહેલો પ્રશ્ન છે અભ્યાસનો કથની વર્કરનીનો આ એક સરસ જવાબ પ્રશ્ન છે કે કર બતાવીએ ઈશ્વરને મનુષ્કો અન્ય પ્રાણીઓ છે કિસ પ્રકાર શ્રેષ્ઠ બનાવ્યા હૈ तो તેનો જવાબ છે ઈશ્વરને મનુષકો સોચને વિચારને ઓર કલ્પના કરને કે લિયે મસ્તિશક દિયા હૈ ઉસને મનુષકો અચ્છે બુરે કા નિર્ણય કરને કે લિયે વિવેક બુદ્ધિ દી હૈ વાણી કા वरदान ભી કેવલ મનુષકો હી મિલા હૈ મનુષ જેસા સુંદર શરીર કિસી દૂસરે પ્રાણી પ્રાણી કા નહીં હૈ ઇસ પ્રકાર ઈશ્વરને મનુષકો અન્ય પ્રાણીઓ સે શ્રેષ્ઠ બનાયા चार प्रश्नों बीजों प्रश्न से धूम्रपान वर्जित है कहाँ कहाँ और क्यों लिखता लिखा होता है जवाब है धूम्रपान वर्जित है ऐसा बस और रेलगाड़ियों जैसे सार्वजनिक वाहनों में लिखा होता है अस्पतालों सिनेमा गृहों और दवाखानों में भी धूम्रपान न करने की चेतावनी दी जाती है बाग बगीचे पुस्तकालय प्रतीक्षालय धर्मशाला और सार्वजनिक शौचालय आदि स्थानों पर ऐसी पट्टियाँ लगी होती है धूम्रपान से वायु प्रदूषित होती है प्रदूषित होती है प्रदूषित वायु में सांस लेने से छाती और फेफड़े की कई बीमारियां होती है इसीलिए सार्वजनिक स्थानों पर धूम्रपान की मनाई की जाती है और त्यारबाद तीजों प्रश्न से फूल सबको अच्छे क्यों लगते हैं इतना जवाब से मित्रों के फूल रंग बेरंगी होते हैं और उनमें से मन भावनी सुगंध निकलती है फूल प्राकृतिक गहनों का काम करते हैं फूलों के तोरणों से स्थान और फूलों की मालाओं से मूर्ति की शोभा बढ़ जाती है फूलहार का उपयोग विशिष्ट व्यक्ति का सम्मान करने में होता है अपने इन गुणों और उपयोगों के कारण फूल सबको अच्छे लगते हैं चौथा प्रश्न छे लोग कहाँ कहाँ कतार में खड़े रहते हैं तो तेना जवाब लोग ट्रेन सर्कस प्रदर्शनी और सिनेमा के टिकट के लिए कतार में खड़े रहते हैं राशन की दुकानों से राशन लेने के लिए भी लोगों को कतार में खड़ा होना पड़ता है लाइट या टेलीफोन के बिल भरने के लिए भी लोग कतार में खड़े होते हैं बस में चढ़ने के लिए भी यात्री कतार में खड़े होते हैं शहरों में मॉलों में की गई खरीदी का बिल चुकाने के लिए कतार लगती है बैंक में लोग कतार में खड़े होकर पैसे जमा करते या निकालते हैं इस प्रकार लोग आवश्यकता के अनुसार अलग अलग स्थानों पर कतार में खड़े रहते हैं त्यार पशी बीजो प्रश्न है कि विराम चिन्ह और उनके नाम की छोड़ बनाइए। अँ के विराम चिन्ह आप पेलूँ तो से उद्गार चिन्ह एट के विस्मय चिन्ह बीजू है अवतरण चिन्ह से तीज ते जी सको ए योजक चिन्ह से चौथु से प्रश्न सूचक चिन्ह चार पशी सॉरी आप उत्तर जो है तो पहलूँ से आ, પ્રશ્નસૂચક ચિહ્ન છે બીજું છે એ પૂર્ણ વિરામ છે ત્રીજું છે એ ઉદ્ગાર ચિહ્ન ચોથું છે એ અલ્પવિરામ છે પાંચમું છે અવતરણ ચિહ્ન અને છઠ્ઠું છે એ યોજક ચિહ્ન આ એનો જવાબ છે બને છે ત્યારબાદ બની અંદર છે વાક્યકો ભડકર ઉચિત વિરામ ચિહ્નનો પ્રયોગ કીજે એટલે કે વાક્ય વાંચવાનું છે અને વિરામ ચિહ્ન વાપરવાનું છે પેલું છે ફૂલ તોડના મના હે તો પહેલાં વાક્ય જુઓ તો पूर्ण विराम अँ बतालू बीजू से वाह कितना सुंदर दृश्य है जो उद्गार चिन्ह वापरेलु बसों में लिखा होता है जहाँ अल्प विराम कर आगल धूम्रपान वर्जित है धारा रात दिन पड़ती रहती है तो रात दिन के बीच योजक चिन्ह बताया गया और पौधे बारिश में ही क्यों लगाए जाते हैं तो आ रीतनों जवाब से बने ત્યારબાદ ત્રીજું છે કે નિમ્નલિખિત વાક્યોમાં છે જાતિવાચક સંજ્ઞા કે આસપાસ ચિહ્ન કીજીએ તો મનુષ્ય અન્ય પ્રાણીઓ છે શ્રેષ્ઠ હે તો એની અંદર છે એ મનુષ્ય આવશે બીજું છે શિલ્પાને ચાર પૌધે લગાવી બોય જેની કે લગાવીએ તો એમાં પૌધે શહેર કે લોક સુબહ શામ ટહલને જાતે હે તો એમાં શહેર આવશે અને ફૂલ સબકો અચ્છે લગતે તો એમાં ફૂલ જવાબ આવશે चार बात चौथू से कथनी और करने में समानता रखने में मुश्किलें आती है या नहीं चर्चा कीजिए तो यहाँ राकेश चंपक और गीता वार्तालाप करते हुए जे राकेश बोले से कथनी और करने में समानता रखना बड़ा कठिन है इसमें काफ़ी मुश्किलें आती है चंपक कहते हैं धन्य है वे लोग जिनकी कथनी और करनी एक जैसी होती है मुझसे तो यह कभी नहीं हो सकता गीता अरे किसी से नहीं हो सकता मेरी माँ मुझसे सदा संच सच बोलने के लिए कहती है और वे खुद पड़ोसन आंटी से झूठ बोलती है राकेश मेरे पिताजी झूठ बोलने पर मुझे डांटते हैं और जब मकान मालिक किराया मांगने आता है तब मुझसे कहते हैं चाह शेठ से कह दे कि पिताजी घर में नहीं है चंपक अरे भाई जिंदगी कथनी और करनी एक होती है वे संत कहलाते हैं यह न किसी की माँ संत है न बाप ગીતા ફિર ભી હમ કથની ઓર કરણી સમાન રખને કે પ્રયત્ન કરના ચાહીએ જીસકી કથની ઓર કરણી એક હોતી હૈ ઉસી મનુષ્ય કા દુનિયામાં આદર હોતા હૈ ત્યારબાદ પાંચમાં છે પરિચ્છેદ પટ કર પ્રશ્નો કે ઉત્તર દીજે આ આખો એક પેરેગ્રાફ આપેલો છે એ પેરેગ્રાફ વાંચીને નીચે કેટલાક પ્રશ્નો આપેલા છે એનો જવાબ છે આપવાનો છે આપણે ડાયરેક્ટ પ્રશ્ન અને એના જવાબો જોઈએ પહેલો પ્રશ્ન છે હમ પર કિસ किस का ऋण है तो उत्तर से हम पर माता मातृभूमि और मातृभाषा का ऋण है बीजो प्रश्न माता का ऋण हमें क्यों अदा करना चाहिए तो इन जवाब से हमें माता का ऋण अद... अदा करना चाहिए क्योंकि उसी ने हमें जन्म दिया है तीजू से किस व्रत का पालन करना अत्यंत कठिन है तो इन जवाब से मातृभाषा पर गर्व करना उसकी सेवा में तत्पर रहना हमारा कर्तव्य है परंतु इस व्रत का पालन करना अत्यंत कठिन है चौथा प्रश्न किसे देशभक्त नहीं कहा जा सकता जवाब है मातृभाषा का तिरस्कार कर अंग्रेजी बोलने में गर्व अनुभव करता है उसे देशभक्त नहीं कहा जा सकता त्यार पांचमो प्रश्न कि गद्यांश को उपयुक्त शिक्षक दीजिए आज तो शिक्षक केव आपी सके तो सच्चा देशभक्त अथवा माता मातृभूमि और मतृभाषा आ शिक्षक से आप सके त्यारा स्वाध्या प्रश्नों की चर्चा करिए मित्रों तो पहले है कि अंदाजो अपना अपना कथनी और करने में अंतर विषय पर अपने विचार लिखिए तो के वो विचार से ही मार्ग मानता हूँ कि कथनी और करने में एकता रखना वीरो और सज्जनों का काम है कथनी और करनी उसी की एक वो शक्ति है जो सत्यवादी निर्भय और साहसी है चरित्रहीन डरपोक लोग अपनी कथनी और करने में एकता कभी नहीं रख सकते बीजो प्रश्न है कथनी वर करने में अंतर विषय पर अपने दोस्त ने जो विचार लिखे उन्हें पढ़िए तुम्हारा तो दोस्त ये विचार लिखे वाँचाना तो है तो आप जो जवाबेनों कथनी वर्ग करने में अंतर इस विषय पर मेरे दोस्त ने लिखा है मैंने बहुत कोशिश की है कि मैं जैसा कहूँ वैसा ही करूँ परंतु मुझे सफलता नहीं मिली मैंने एक दिन माँ से कहा कि कल मैं सुबह जल्दी उठकर टहलने जाऊंगा। दूसरे दिन माने मुझे जगाते जगाते थक गई पर मैं नहीं उठा मेरी कथनी और करने में हमेशा जमीन आसमान का अंतर रहा मेरे विचार से कहना बहुत आसान है पर अपने कहे हुए को व्यवहार में लाना बहुत मुश्किल है फिर भी मैं कोशिश करूँगा कि मेरी कथनी और करने में अंतर न हो यदि मुझे कुछ न बनकर दिखाना है તો આપની કથની ઓર કર્ણીમાં બદલના હી હોગા ત્રીજો પ્રશ્ન છે કર કોષ્ટકમાં દઈ શબ્દો કે ઉચિત ક્રમે રક્ ઉદાહરણ કે વાક્ય લીખીએ અહીંયાથી કોષ્ટક આપેલું છે એની આખું વાક્ય બનાવો જવાબ એવો છે મેં હરરોજ ખેલતે ખેલને જાતા હું સબકો કથની ઓર કરણીમાં સમાનતા રખની ચાઇએ અને વે કહી અચ્છે પધે લગાવીએ તો આ રીતે વિદ્યાર્થી મિત્રો આપણે કથની ઓર ધોરણ સાતનું આ હિન્દી વિષયનું આ ચોથો એક અમસી આપણે અભ્યાસ કરેલો છે આવા જ વિડિયો જોવા માટે તમે નવા છો તો સબ્સ્ક્રાઇબ કરો ચેનલને હાઈપ્સ કરો અને આવી જ વિડિયો જોવા માટે મારી સાથે જોડાયેલા રહો